जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश अउ खबर छत्तीसा मा अब आगू बढ़थन। अइसे तो समय-समय मा पत्रकारिता कानून ल लेके मांग उठत रहिथे, फेर ए सब के बावजूद पत्रकारिता कानून ल लेके कभू भी ठोस कदम नइ उठाए गइस। नतीजन समय-समय मा पत्रकार मन सो अभद्रता के खबर आत रहिथे। एही कड़ी मा हमर सारंगढ़ रिपोर्टर दिनेश जोल्हे कना अभद्रता अउ गाली गलौज करे के मामला आघू आए हे। का हे पूरा मामला, देखव ये रिपोर्ट। पूरा मामला सारंगढ़ थाना अंतर्गत छर्रा छतौना के आय। ग्रामीण मन के द्वारा हमर रिपोर्टर ला मोबाइल के माध्यम ले सूचना मिलिस के छर्रा छतौना घाट म रेत लेगइया व्यक्ति मन ला रोक-रोक के 500 ले 1000 रुपया के मांग करे जात हे। का नाम हे जी तुहर? रवि। कहाँ के? छर्रा। अच्छा, ये यहाँ का होइस त आप मन मीडिया वाला मन हमन ला फोन करके बुलाए गे, का होइस यहाँ? पटवारी मन आए रहिस हे। अच्छा। अउ बोलत रहिस कि हमन ला एसडीएम मन भेजे हे, तुमन कहाँ लेगत ह बालू ला कके पूछत रहिस हे हमन ला। त हमन बताएन कि घर ला छबवाए बर बालू लेगत हन कके। अच्छा। त फिर पैसा वैसा के मांग करत रहिस ओमन। त बोलत रहिस कि 10,000 दहा त जान देबो, ऐसे वैसे करके थाना लेगा का कहत रहिस हे भाई। अच्छा, अच्छा। त 5,000 दे हन, अउ ओतना में नहीं बने कके गाड़ी के चाबी ला लूट के ले गिस हे। जब खबर ला कवर करे गए हमर न्यूज़ 36 के रिपोर्टर अउ टीम पहुंच के ग्रामीण मन के बाइट लेहे के बाद जांच करत अधिकारी मन मेर पहुंचिस त ओमन सारंगढ़ एसडीएम के धौंस देहे लगिस। एकर बाद पत्रकार मन के संग गाली गलौज, मारपीट, झूमा झटकी करिन अउ बाइक ला लूट लिहिन। जब ये मामला की जानकारी सारंगढ़ एसडीएम ला हमर रिपोर्टर द्वारा मोबाइल के माध्यम से देहे गइस, त एसडीएम कहिस के मैं तो कोनो ला भेजे ही नहीं हंव। एकर बाद तत्काल तहसीलदार ला उहां भेजे गइस। फेर तहसीलदार के आवत ले उमन भाग निकलिस। जब पत्रकार मन के द्वारा पता करे गइस, त वसूली करइया म शामिल पटवारी, जेन पटवारी हल्का नंबर 37 के हे, ओखर नाम जितेंद्र भगत हे। रिटायर्ड आर्मी मैन के नाम जगदीश वर्मा अउ एक मनखे संग म रहिस हे। इमन संग म गाड़ी म घूम-घूम के सप्ताह भर ले वसूली करत रहिन। ये पूरा बात के सूचना सारंगढ़ थाना म दे दिए गे हे। अब देखना हे कि ये पूरा मामला म का कुछ कार्रवाई करे जाथे। सारंगढ़ ले डिजिटल रिपोर्टर दिनेश जोल्हे के रिपोर्ट। तो देखेव आप मन कि प्रशासन के कुछ कर्मचारी मन जनता कना कइसे पैसा के उगाही करत हे। ये पूरा विषय के बारे म हमर सहयोगी नीरज ह खुद दिनेश जोल्हे कना बात करिस। का कुछ कहना रहिस दिनेश के, सुनव जरा। दिनेश जी, पत्रकार मन लंग दुर्व्यवहार के बात सामने आए हे, कहाँ लंग के घटना हे? हमर सारंगढ़ थाना अंतर्गत छर्रा छतौना गांव हे, यहाँ पास में। ग्रामीण मन से जानकारी ये मिलिस कल फोन के माध्यम से मोला कि यहाँ पटवारी मन के टीम आए हुए हे और जोन वहाँ रेती लेहे जात हे, कुदरा ले लेके जात हे, ते मन से 500, 1000 रुपया मांगत हे। अगर रुपया नहीं देते तो ट्रैक्टर की चाबी ला निकाल लेवत हे, ऐसी सूचना हमन ला फोन के माध्यम से दिस। तो हमन के मोर पूरा टीम वहाँ पाँच झन पत्रकार जाके हमन ग्रामीण के लोगन के बाइट ले हन, ओकर बाइट लेहे के बाद अब वो पटवारी मन करा गए हन। पटवारी ये पूरा शराब पी के अपशब्द, ऐसे अपशब्द प्रयोग करत रहिन हे कि वो जगह में इस तरह के माहौल बनत जात रहिस हे, जेकर से हमन ला कुछ कहत नहीं बनिस। तो मैं बोले कि सर, आप मन के वर्जन ला छोटे से, जेकर से हमर खबर चल जाए। तो वहाँ ला रिटायर्ड आर्मी, नाम ओकर जगदीश वर्मा, उतरिस और camera, ID, mobile, identity card सब ला छीन लिस। अब बोलिस कि तुमन ला जो करना है तुमन कर ला, तुमन ला जहाँ जाना है तुमन चल दा। बात करबो पटवारी और जो रिटायर्ड आर्मी के जवान हे ओखर, त इमन कहाँ के रहवइया हे और जो पटवारी हे वो कहाँ म पदस्थ हे अभी? अच्छा नीरज जी, बतात हँव मैं, पटवारी जोन हे, पटवारी जितेंद्र भगत नाम हे। अब सुनने में आइस हे कि वही क्षेत्र, घोटला क्षेत्र ला देखथे, पटवारी हल्का नंबर 37 के और रहने वाला वो धरम जगह लैलूंगा आसपास के हे। अब सुनने में कल मिलिस वैसे। और जो रिटायर्ड आर्मी हे ना, वो सारंगढ़ अंतर्गत ग्राम रेड़ा के आहे। ओकर नाम हे जगदीश वर्मा, जोन अभी अभी इंडियन आर्मी से रिटायर्ड होके आए हे। बात करबो रेती के दिनेश जी, तो कहाँ लंग के जो रेती लेके आथे, वो कहाँ जगह हे, कौन सा जगह हे जिहाँ ले रेती निकालथे ग्रामीण मन ह? अच्छा, छर्रा गांव वही कना लगे हुए हे, बैराज परियोजना हे, जोन पास में ही हे, गांव के 1 किलोमीटर के अंदर में ही हे। तो अभी का हे ना, प्रधानमंत्री आवास योजना निकले निकले हे, गांव के ग्रामीण लोगन मन, जोन किसान मन हे, वहीं ले लेके जात हे अपन घर की छबई उबई करवाए बर, बस यही हे, पासे में ही हे। दिनेश जी, ग्रामीण मन के का कुछ कहना हे, कतेक दिन होगे मन ला अइसनहा करत, अउ जो ग्रामीण हे, उमन उच्च अधिकारी तक बात ला पहुंचाए हे कि नहीं? ग्रामीण लोगन मन के कहना हे कि पहली हमन ला फोन करिन हे कल ओमन कि एमन एक सप्ताह ले असने करत हे करके। ओमन ला ये लगत रहिस हे कि एमन कोई अधिकारी ही हे, एमन ला एसडीएम साहब ही जांच बर भेजे हे, लेकिन ओमन के पीआई के रवैया ला देखते हुए ओमन ला शक लगिस कि एमन कोई अधिकारी एमन ला भेजे नहीं हे करके, एमन सिर्फ रोज असने करत हे, पियत हे, शराब पियत हे अउ पैसा एमन से वसूलत हे करके। हमन ला जानकारी दिस, हमन वहां गए रहेन ओमन के खबर कवरेज करे बर। आप मन लंग ले कोन तरह के दुर्व्यवहार करे गए हे जोलही जी, आप मन खबर बनाए बर गए रहत हो? अब अपशब्द के प्रयोग करे हमन के साथ, पूरा कॉलर वालर ला पकड़ के आइडेंटिटी कार्ड ला निकाल लिस, मोर गले से निकाल लिस, मोबाइल ला छीन लिस, कैमरा ला छीन लिस, गाड़ी के मोर चाबी भी रख ले रिहिस हे कि जा तोला जो करना तैं कर लेबे, ऐसे करके। तो मैं वहाँ तत्काल एसडीएम ला सूचना दें कि सर, आप मन के द्वारा कोई विभाग गठित किया गया है का करके। तो एसडीएम साहब द्वारा बताया गिस कि नहीं, कोनो ऐसे जांच दल अभी गठित नहीं किया गया है जो वहाँ इस तरह के काम करे भेजे जाही करके। तो मैं बोले कि सर, तत्काल आप मन यहाँ संबंधित अधिकारी ले भेजो जांच करे बर। तो एसडीएम साहब मन के द्वारा तहसीलदार वहाँ भेजे रहिस हे, लेकिन भेजे के बाद ए मन वहाँ ले भाग गिन, तहसीलदार साहब मन वहाँ रहिन हे। तो का लगत हे जोले जी, कोन तरह के कार्रवाई करही अब प्रशासन ह? अब नीरज जी, बता देत हों, इंडियन आर्मी कहे ले देश के धड़कन हे, जो देश के रक्षा करथे। अब जे देश के रक्षा करने वाला ह, अब एक भक्षक के रूप में अब यहाँ इस तरह के अपन प्रोत्साहन पेश करत जात हे, तो बहुत गलत हे, बहुत घृणित रवैया हे। एकर हमन लिखित शिकायत थाना में भी देहे हन, आज रायगढ़ भी जात हन, कलेक्टर कन ज्ञापन भी देकर सौंपबो इस संबंध में हमन। तो रायगढ़ जिला के अंतर्गत सारंगढ़ के हमर रिपोर्टर रहिस दिनेश जोल्हे। दिनेश जोल्हे एक ऐसे रिपोर्टर हे जो कभू भी डरे नहीं, रुके नहीं। और न्यूज़ 36 के जम्मो रिपोर्टर मन यही काम करत हे, कभू भी ना हमन डरन, ना कभू रुकन। समाज म जो लोगन के हित बर जो भी काम हो सकत हे, वो पूरा तरह ले बिना डरे, बिना भय के करे जाही। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, ब्रेक के बाद फिर से मिलबो। ब्रेक के बाद तुरते लहुटबो। आप मन देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।